चले आओ, चले आओ, अरे आओ रे। काय का? या, आ जाओ। हाँ। त तैं ह ओकर दाई अस के मैं ह ओकर दाई हंव रे। त तैं कहाँ गे रहेस दीदी? बटकी लोटा मांजत रहेंव। आई। सुन ना वो। काय गा? बने करे दई, जहर ला नहीं खाए तो। काबर गा? हमर मारे, हमर मारे खान बेटा हो तो लाश में आ छूटे हे गा। जहर ह खैता हो जाए रहती। सही? कैसे? सीधे रहे ले खैता नहीं हो जाए रहती। काहे खैता? विकास से शादी नहीं हो पाई, तो देख हमर के जांगर ह नीचे आते। हैं? मोर गोड़ हाथ ह टूटे असन लागे नहीं मान से। वो हो गए दूसरे एपिसोड। सही? नहीं कहत रहिते ह। तो अभी काय हो गए? तैयार हो गे हे। हाँ, मान गे दई। मैं नहीं पतियाँव दई। सही तो नहीं ठहरा। मोर बात ला नहीं मानिस रे बेटा। तोर दादा के बात ला नहीं मानिस गा, तोर मौसी के बात ला तको नहीं मानिस। त तोर बात ला कैसे मान गे लइका? वाह। हैं? उल्टी टट्टी होत रही, तेला सर्दी गोली खवाबे बने होही। तुमन जम्मे झन चल देव ना। हाँ बेटा। त तुमन भाग गेव, त बाद में भैया ह छोचिस हे। हैं? काला करा टूरा, बने सोच कर गोठिया ना। तुमन सब झन चल देव, त पाछू छोचिस हे वो। ये काला छोचिस हे कथे? माँ कसम, पाछू छोचिस हे। कैसे को? ओला छोचिस हे नहीं कहा बेटा। हाँ। सोचिस हे कथे। सोचिस हे कथे। हाँ। त काला छोचिस हे कथे? नहीं जानो दाई काला कथे। हाँ, त भैया मान गे जाने। का? हाँ। मैं नहीं पतियाँव, नहीं पतियाँव। या। मोर कसम खाबे त पतियाँव। मैं ह काबर तोर कोसम ल खाहूँ? कोसम नहीं हे रे बेटा, कसम, कसम। मोर किरिया, मोर किरिया। हाँ? मैं तोर किरिया नहीं खाऊँ। वाह, ये कैसे पतिया? त रात हो, कैसे किरिया खाथे? ये करा बता। ये करा का? अले। ऐसे कर हाथ ला। ये में, मुड़ में। हाँ, तभे पतियाहूँ बेटा। कैसे? ये दे दाई विकास ह शादी होहूँ कहिके मान गे कहिके का रे। ये दे दाई। हाँ बेटा। विकास ह शादी होय बा मान गे कहिके का रे। बने कथे बेटा। बने तो कहा था भैंसी। मौसी, मौसी, मौसी कथे, भैंसी कथे। ओ, भैंसी के सुरता आ गई। ऐसे कर। ये दे दाई विकास ह शादी होहूँ कहिके मान गे, ओ कहिके का गा? ये दे दाई, हाँ। विकास ह शादी होय बा मान गे कहिके का ओ? बने कना टूरा। बने कना बेटा, मजाक नहीं करना का। ले वो, एकदम किरिया खा लूंगा तुम्हारा बने लायक। हाँ। ले। हाँ। माँ। हाँ बेटा। तुम्हारी चरणों की सौगंध। ये ले, ये, हाँ हो, हाँ हो। मोर चरण ह तो ऊपर दान हावे कस लागत हे। ओ, तो चिड़िया वो मान गे, वो मान गे, वो मान गे। गा। हाँ। ये दाई। मुआ, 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 मुआ। मुआ, मुआ, मुआ। ते काय करत रे? ते काय करत हो? मैं हा डोकरी ढाकरी आदमी हूँ कहिके उसने कर देथों बेटा। मैं हा लइका हूँ कहिके उसने कर देथों दाई। किधर? भाजी बेचत हे। हला हला के। एकदम मान गे, कतका अच्छा बात हे। हाँ, गौकिन बेटा ना। हाँ। तोर बात ला सुने तौला विकास ह पहिली ले कहि देतिस त हमन काबर इसने एहे होते नी, कानी बानी के किसम किसम के गोठियाथे। लेकिन मान तो गे ना भाई। मान गे बेटा, मोला खुश लागत हे। हाँ। अउ खुश के मारे तो गौकिन, मोला तो मड़वा नाचे के शौक लागत हे रे। अउ ये दीदी, काय या? त भांटो तो आरती उतारत रहिया। दई बेटा, मैं नी नाचों बाबा, तोर दादा ह मार डारही मोला। सुनो। काय कैसे रे? दादा ला झन डराव। हाँ बेटा। दरवाजा में मच्छरदानी लगा दे हूँ। वाह। हाँ, मच्छर अब उनके नहीं सके, तेने और एक बार सकी। अउ तुमन नाचो, तुम्हारा लाज शरम के डर नहीं। वाह। चलो। ते कैसे कर दादा? घर भीतर का के लाज शरम हो? हाँ, तो दादा आता है तो। मन थके थके जांगर झन थकी। हाँ, ये दीदी। काई? मैं का पाला दे दे भैया। का, दरवाजा ला? हाँ, हो। तो लगा दी जा। भीतरी में नाचों रे, जो भी हो जाए। दरवाजा देखा। फेर वास्ते करे, एक और हाथ पड़ दे तो बोला। चलो, नाचो। ले चलो। नाचो, नारी, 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 नारी। कैसे नाचबो? नहीं तो बिना गाना बाजा के कैसे नाचबे? दौलत का हाथ होगा। कोने गाना गाही, कोने बाजा बजाही, कोने नाची? वाह, कोने गाना गाही? अउ ते सीमा कौशिक के बहिनी है तू। ये तो ए हा का? हाँ। हाँ। ले मैं गाना गाए तैयार हूँ रे। हाँ। दीदी, काई? त बाजा ल कोन बजाही या? वाह, अरे हाड़े बड़ बजकरिया नहीं दिखत हे। त ते जानथस रे? ए, कैसे? मोर छइहां भुइयां फिल्म में कोन बजाए? कोन बजाए रे बेटा? मैं। ये दाई? तब वो गंगा जन्म सरस्वती में कोन बजाए? गंगा जन्म? ये का गंगा जन्म? ए। हाँ। हाँ, मोर नाम फूल और कांटे, हाँ। आई मिलन की रात, हाँ, हाँ। सब में मैं बजाए। आई। ए बेटा, देख, बजा के दिखा दो रे। ए टूरा, त वहाँ का हे रे? ये तो फिल्मी गाड़ी हे। ओमे कैसे करथे? ओहो, तुम्हर मन के अक्कल तो ध्यान नहीं, कतरा बोलता हो। ए दाई। गाना लगा, मैं बजाऊँ, कहा तो का? मैं तो गाना लगा डारहूँ। ते तो बाजा बजा डारबे। त नाचही कोन हा गा? हाँ, त रे। ये तो डांसर हे। हट टूरा। ए दाई। अब वो बिलासपुर जाथे बजनिया मन सा। दाई। जा, जा, जा। हाँ, अउ दादा संग कोठार में। कैसे? फुचका छना देव तो। का कहत रे? ओला फुचका छना अइसे नहीं कहे। पैर ला बीच के आए हो कोठार में, हाँ? ए मन दोनों के साड़ी माटो किसे, अउ बीच के अइसे रे बेटा। सरी नाथे, हाँ। त उ नाचिस हे त तुम सही से। हाँ? पाछू पता चली। काला? नहीं, नहीं। हाँ। ये नाची। हाँ। ते गाबे। हाँ, गा। मैं बजाहूँ। हाँ। हमर मन के बन गे। हाँ। हाँ। ले चल। काय बन गे? संगीत पार्टी। अरे, ले चलो, हैं? चलो। मैं गाना गा देथंव बेटा। बने नाच। बने लगाए हे दरवाजा ला वो। आओ दीदी। हाँ। काय रे? चमक गे हो। ते का घोंघरा कीरा? भाई। लट्टू करा, ओ, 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 ओ। काय करत होते हा? सुन मुंडा ला तो धरन दे। हाँ, बहिरी नाचथे मुंडा ला धर। गाना लगा। ले रे, गा देथंव। तैनारी नाना मोर नैया हरामजादा नहीं तो, इंदे में डेढ़ मसाज दे, मार दे रे, मैं पाट कोला सही कहे जाते। करेला पान करू लागे। कैसे? करेला पान करू नहीं लागी। वाह। वाह, ये मड़वा घर में ते काय सुआ नाचे आया? कुंवारी लौंडा था। या। त मड़वा घर में कहीं गाना लगाए ले, बाजा ला बजाथे मला पूछ। पाने सही लगा, नाचे के लइला। ओहो, ले दूसरा वाला गा देथंव। चल, मोर चमेटा खैता हो जा। उठे, उठे। पैरा मा गाए तो, ये सागा पैरा मा गाए तो। रापा रहे ले नहीं, अभी ना कत्ता चांद दे रहते। पैरा मा गाए, सगा ला सुतबो कहिके। ओ भारी कुकरी। वो लगाना नहीं जानो कि नहीं कहते, मैं कहूँ आए तनी। तो यह का गाना जान में मैं गात हूँ। बने सुनहू। ध्यान से सुनहू। ले गा। पहले सुने? काला का? नहीं, ध्यान ही नहीं कहा थे। हाँ। बने लागी। वाह। कहीं नहीं के बने लागी, सुने का? हाँ, माने पूरा ध्यान है। गंधारी नहीं तो। हाँ। ये तोरे आंगन में वो मैया, लेड़गा खड़े हे वो दाई, लेड़गा बारा टूरी ला भिड़ा हो मन। नहीं, तोला कहीं लागथे कि नहीं लागे, नहीं तो ना, नहीं? तोर मुहान मा लेड़गा खड़े, ते माता सेवा कर सके, मड़वा गाना गा। नहीं, तोर मुहान मा लेड़गा खड़े, दाई लेड़गा बा टूरी भिड़ा दे, न्याम, न्याम। ये काय? नहीं, ये टूरी के दान घुसा के सेवा के दान, सेवा गाना है। वाह। ते हम ओडिशा ले आए हो नी? हाँ। हाँ। ते कुंवारी रहे त कैसे तोर दई घर में गाय रहे? हाँ, हम तो गाय रहे। नहीं भाई, गाय रहे। गाय रहे। गाना गाय रहे। हाँ, गाना तो गाय रहे था। तो एक ओड़िया गाना लगा। आई, ओड़िया गाना? तो ओला पहली ले निकल रे लइका। अतका जान गा रहा थे भाई। गा तो भाई कहीं हो यार। अरे गा। नाचे मत यार, नाच। या, कहाँ चल दूसरे गाना? यहू ला शूटिंग कर देते। ए, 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 रघुपति का नाम लाल चूड़ा पिंदी नुआ बोहारे सोजई। या, कइसे करथो रे? अरे बाजा तो बंद हो गे रे। अरे बाजा बंद हो गे रे। अरे बाजा बंद हो गे। अरे साले जकाड़ो। ते मोला जकाड़ो कहाथस बन को? अपन के घर वाला कोई मारही। कोन मारिस हे तोला? ते मारे। मैं तो छुए नइ हों भाई। निमान से या। अपन मारे हो का? नइ मारे भाटो। हाँ, नहीं। ते मोला ले। हाँ, तो ले ले, तान को क्या बे? तीर में दांत जो आता तो। ते हा बे। मोला जे मारिस हे, छुनुक छुनुक बाजत रहिस। हाँ। रेंग के दिखा तो चल। मैं? हाँ। ये। ए हनी होय। आप भी थोड़ा चल के दिखाइए। आहा, यहू नइ होय। साले। अहू नइ होय। बिल्कुल नइ होय। ले तो। त मोला कोन मारिस रे? हे, एती आ। साले कोई गारंटी नहीं, चल रेंग के देख। मैं का झापड़ तो हूँ, तो आठे मुझे साले नहीं तो। तोला नइ देखत रहे हमन आथे कहिके। हाँ। ता भैंसा ए के हमें हाँ। रात में लइका हा होय नइ हे, अउ काबर छट्ठी बर तुमन धान कूटत हो रे? लइका होय नइ हे का, थोकन नेरवा घलो कटा गे। चुप। भैया मान गे गा। अइसे? का, त तो नाचा रे। भाटो। ए, ए, रुक। काय? झगड़ा ही। काय झगड़ा हे? ओला रखना ही नहीं है। नहीं, काली चल दी घर। ए, जा रे, तोर घर वाला तोला कहीं करे, चल भाग। नहीं जाओ दीदी, जा लो भैया। ले बिहार नाच के जाबे रे। त ते का मरला, हट के असन चाबी असन करा था, बिचारी लइका ला। नहीं, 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 छूटी ही नहीं तो। कहीं नहीं होय, रहे रहे बहिनी, रहे रहे। आता या? ले रहे रहे। विकास हा शादी हो के मान गे। वाह रे साले रावण। चुप है। मैं रावण हूँ मैं। हाँ, तो कैसे? रावण तो। मैं रावण हूँ। हाँ। अब ये है। ये मंदोदरी। मैं मंदोदरी हूँ? हाँ। मैं मंदोदरी हूँ? हाँ। तो ये है कौन है? कौन? बाबा रे तिरजटा। अउ ये है? वो है मेघनाथ। चले हम मेघनाथ। अउ ते हरे? मैं भसरंग बली। अरे भसरंग बली नहीं कहे बोला, बजरंग बली कथे। हाँ, तो बजरंग बली के पूछी नहीं। अब मोर पूछी कहाँ है? तोर पूछी नहीं। चुप। हर हमेशा मजाक नहीं करे बेटी। हाँ, तो जेकर पूछी रथे, तेला हो बजरंग बली ना बेटी। चुप। वो तो बेटी है। वो का वो बेटी की? बेटा बेटा का? के हम जी। अब तो मजा आई हमारे घर में बहू आई। हाँ, हाँ, फुल मजा आई ना। विकास, ए बेटा, जतका जल्दी हो सके वो लड़की ले घर में लाना है। हाँ, आज देख तो कतका सुंदर श्रावण पूर्णिमा के दिन है, है ना? अउ हमर मन के भाग्य चकचकात हे। जबकि वो लड़की वाला हा आज भेजबो अइसे कह दिस जी। हाँ, हाँ। तो वो लड़की ला तुम्हला आजेच ले बर जाए ला पड़ही। आजे। आजे जाओ, आजे मेरा बेटा। नैना तरसता है बहू को देखने के लिए। हाँ, नैना तरसता है कहीं। तो काय का देगा? आँखी फूटत हे बे। चुप है। जिया जिया मोर आँखी ला फोरबे रे लइका। उसने कथे वाह। हाँ। अउ तोर संग में श्रीमान चैन सिंह जी जाही। जय श्री राम। समुद्र को तो मैं नहाकूं। समुद्र का तो मैं नहाकूं। ये दे करा के नरवा ला नहाक तो रे गंधारी। समुद्र ला नहाक। जा जल्दी। अच्छा शांति, वो जो बरा रोटी कहीं कुछ बनाए हस ना, हाँ। तेला एकर मन में जोर दे, हाँ। अउ 2-4 हजार पैसा दे देबे। हाँ, हाँ, हैं? हाँ। ए मन रस्ता में कहीं कुछ जाही। अउ मैं अउ मालती जाथन बाजार। हे! काय होगे? फेर बाजार जात हे मन। ये देखा। उद्दे उद्दे काबर जात हे, मोला तो समझ ही नहीं आ। मोर सेती जात हे। कैसे? नावा नावा बहू छोकरी हे घर में आही। हाँ। त कहीं देखबो नहीं, मुंह देखाबो। हाँ, एक आठो पत्ती वत्ती मिलाबो जी। हाँ, पत्ती लाना तो बहू छोकरी हे, दाढ़ी वाला। चुप रह। सोना के पत्ती। हाँ। ओला लाकेट कथे। लाकेट, लाकेट। पत्ती करथे, धों धों नहीं तो। लाकेट ही। हाँ। लाकेट ला लाने बर। त एक कन बाजार जात हो, त सोनार दुकान खुसर दहू, एको ठा लाकेट ला धर के आहू, कहिके सुते के घनी काली गोठियाए नहीं होतई। चल ठीक हे, तो सोना चांदी कपड़ा सब लेके आहूँ, बेटा चैन। हाँ। तोरो बर एकाध ठो कपड़ा लत्ता ला दूँ कथों, बोल का चाहिए तोला? हाँ, कपड़ा लत्ता आना था। अरे काय लानहूँ तेला बता, जो बोलबे वो लानहूँ तोला। माँ कसम। हाँ। ता आनबे मांदर। काय? आन देबे मांदर। ए, मैं झापड़ दूँ, दिमाग खराब नहीं कर। काय? कैसे करते रे? लान देबे मांदर कहा। बने काल मारो, लान देबे मांदर। कैसे कहा रे? वाह, हमन काय कहा था ना? ए काय? ओहो, मैं काय कहा था? धक धिन टंग के नक धिन फक। इते बार मार के खा दे रही है हरामी। फिर भी काबर खड़े रहता वो? देखा जाना तो माता रो में बाजी रहती है। अच्छा, मंदिर में बाजा चाहिए? हाँ। ओके, ओके, नो प्रॉब्लम, ला दे। हाँ। आरती करे के बेरा नहीं है वो। हाँ, हाँ, ला दे। तोला काबर कबो मांदर? चुप! दादा रानी कहा रे, आनी बानी के। हाँ, नहीं कहा था वो जल्दी जा। मांदर। हाँ? हाँ। ले राम धोरे दादा। चल, चले। चल ना गा, जल्दी जाबो। आ मोर बाई का इडली लान दे। इडली खाबे? हाँ। हाँ, ला दे। जल्दी जाओ। चल, कूद बे। ए मालती। मुझे क्या बात? मुझ मुझ ही जय सिंह रे बेटा। दाई। वाह, एकदम प्यार से गोठियात हे रे। हाँ। ये काय गा? काला जोर दे हवो। ये लद लद ले हरू हे। वाह, लद लद ले हरू नहीं कहा रे लइका, लद लद ले गरू हे कथे। हाँ, काय जोरे हा? ये में सेव हे, बूंदी हे, पूड़ी हे, अरसा हे, सोहारी हे, बरा हे, दुनिया के हे रे। बने करे ओ नरवा खान में दम दम ले खाना हे। दाई, एकर हाथ पर तू खाए बनी हो। तो काय बनी हो? सगा जात हो बेटा, तिहाँ लेगे बरे गा। अच्छा, अच्छा, चढ़ौतरी। आई दाई। हाँ? चढ़ौतरी। का में चढ़ाबे बे? तोर ससुर के मुड़ में। ये दाई, ये दाई, उसने नहीं कबे ना बेटा। का बा? एकर सास ससुर नहीं हे धोनो, गौकिन गा। तो मन तीन भाई बहनी रहते बेटा। ये दाई, कल्ला ये रे। हाँ। वो तीनों झन कते बिला ले निकलिन तो। हाँ, उसने नहीं कहा था बेटा। तो सास ससुर नहीं है तो। ले तो अभी एकर महतारी में मर जाते हूँ आधा दिन में ता। ले तो मर। वाह। उसने मर गए का? खत्म हो गए का? हाँ, ले। ता? चल। भैया। काय? चल, मैं जात हंव। कहाँ ला जाबे, इसने में जाही हे। कैसे? ओकर बाप हा रात दिन हो गया, 15 रात हो गई, एक ठा कपड़ा में एती तेती, एती तेती करत हे। अब ते हा इसने कपड़ा में जाबे रे लइका। त एमे का खराबी हे? ये कपड़ा में ते हा नहीं जाबे, नो मतलब नो। अउ का के भाई, ये कपड़ा में ते हा झन जाबे, सब ला हेर देबे जाबे। दूसरे पहनबे नहीं जी। नहीं बोला जी सीधा। वो तो कहा था। 5000 जोड़ दे हंव बेटा। काय काय बिसाबे त बिसा लेबे। अब ये एक तो काय बिसाबे? काय? हाँ? नहीं त मोर बनी बिसाहूँ त मैं इसमें छे बूंदिया हूँ। छे बूंदिया का जाऊँ? हाँ, त रे, ओकर सुंदर लइका से नहीं गोठिया बेटा। हाँ। त एक काम कर, एकर बगल में दे बेटा। हाँ। अब्बड़ दिन में जात हो बेटा, आज चुमा ले दूंगा। तोर मारे तो आधा में मर जाऊं, बस लाग के आधा दिन मेरे हरामी। ले जा भाई, जा। जा जल्दी आबे। आहो, ले जा, तुम्हारे तो टेंशन नहीं ले। अच्छा, ये जैसे। हाँ। सोच दोस्त। हाँ। मैं घर द्वार देखे नहीं हूँ। ये सब ला जानता हूँ। हाँ, कोई बात नहीं। ठीक? इज्जत से जाना है, इज्जत से आना है। हाँ। वहां जाके कोई ला राम शब्द भी नहीं बोलना है। अगर बोले ना साले, इतना मारहूं तोर गाल मन फूले ते मन ओसक जाही। अब काय भोग भोग चला। उसने मोला कहा ना जी। मोला कहा। पागल आदमी है कभी। नहीं, मोला कहा, कहा थोड़ा। वहां जाके बाद कोई ला रे भी बोलना नहीं है। अब बोला तो एक लात दूं। उसने मोला कहा। कोई ला अगर कुछ करे। अरे भैया, मोला जाना था, बाहर जात हन हमन। इज्जत से जाबो, इज्जत से आबो। कोई ला राम शब्द बोलना नहीं। राम शब्द बोलना नहीं है, लड़ाई झगड़ा करना नहीं है, मारपीट करना है, नहीं करना है। अउ आना है। सुन, मैं बन गया ढेढ़ा, हाँ। ते बन गए दूल्हा। दूल्हा। ते मोर बस में रहे, ठीक है? तोर बस में? हाँ, मैं कहूँ इसने बात मानना है तोला। चल। चल फिर। चले? अरे काजल। काय दीदी? सुन ना बहिनी। हाँ? भैया कहाँ गिस या? भैया? हाँ। भैया तो बस्ती तरफ गे दीदी। सुन ना। हाँ? भैया बुला ना या। भैया ला? हाँ। ए दीदी। काय या? ए मैं बुलाए जात हँव। हाँ। भैया, ए भैया। भैया, ए भैया। काजल? कइसे बोलते तो रथस गा? अरे, मैं बोलत थोड़े हूँ। हाँ? हमर गांव में ना रामायण चलत हे बस्ती में। रामायण पढ़े गे भैया? रामायण पढ़े गे हूँ। ए भैया। हाँ? तोला घर के चिंता रथे धुन नइ गा? घर के चिंता हे, बाहर के चिंता हे, का बात हे? तोला गंगा दीदी बलात हे गा। गंगा बलात हे? हाँ भैया। मोला? त गा। चल ठीक हे, तैं एक काम कर। हाँ? चल, तैं बाहर घर पहुंचे, ठीक हे? कोई जरा नहीं, रुक जाबे भैया। नहीं रुको, मैं पाछू पाछू आत हूँ। जल्दी आबे गा। जल्दी आत हूँ, हैं? हाँ गा। चल निकल, चल। हाँ भैया। दीदी। काय बहिनी? भैया। हाँ, हाँ, हाँ। गंगा, गंगा। ते कहाँ गे भैया? बस्ती में रामायण चलत रहिस ना। सुन ना भैया। हाँ। ते भुला गे रहे ना? काला? आज का दिन हे बोल ना। अरे, आज तो रक्षाबंधन हे। ते भुला गे रहे भैया। भुलाए थोड़े हँव। हाँ। राखी पहिनहूँ अइसे कहिके ना, जल्दी आवत हँव मैं। ते भुला भैया। हाँ? तेरा बैठना था ना? जल्दी पहनाओ ना। आएगा? हाँ। चलो ठीक है, जल्दी करो। हाँ भैया। ओ नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन का रंग डाले, जिनकी होती है बहना, वो भाई किस्मत वाले, जिनकी होती है बहना, वो भाई किस्मत वाले। ओ, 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 भैया, ए भैया। हाँ काजल। आज हमर घर एकदम खुश लागत ना गा? हाँ काजल, आज देख, कतना सुंदर दिन, रक्षाबंधन के त्योहार। सही कहा दोस्त। आज के दिन एक भाई अउ एक बहन के पवित्र रिश्ता त्योहार काजल। हाँ भैया। अच्छा लगत ना? हाँ गा। गंगा। का होगे भैया? ते कैसे चुप हस वो? सुन ना भैया, आज अच्छा लगत ना भैया? अच्छा लगत हे ना? हाँ। गंगा। का होगे भैया? आज खुशी के दिन हे ना? हाँ। मैं तोला एक ठो बात बताना चाहत हूँ बहिनी। अइसन का बात भैया, बोल ना गा? ए भैया। हाँ काजल। अइसन का बात बताना चाहत हस गा? हाँ काजल, बहुत दिन होगे बात ला मैं सोचत रहे हूँ। ए बोल ना भैया, का बात हे गा? तैं तो जानत हस गंगा। हाँ। बचपन ले हमर माँ बाबूजी हमन ला छोड़ के चले गिस हे। हाँ भैया। लेकिन हाँ। बाबूजी जात जात मोला एक ठो बात बताहे गंगा। ये का बात बोलिस बाबूजी भैया? बाबूजी बोलिस हे। हाँ। बेटा, तोर गंगा बहिनी के हाँ भैया। बचपन के शादी हो गे। काय के नहीं बचपन की शादी? शादी नहीं मानों भाई, नहीं मानों। हाँ गंगा, हाँ मोर बहिनी, तोर बचपन के शादी हो गे गंगा। शादी नहीं मानों, नहीं मानों। शादी नहीं मानस? हाँ भैया। अरे, बाबूजी हे ना, बाबूजी अपन दोस्त के लड़का के साथ में तोर शादी कर दे गंगा। अरे शादी तो करना पड़ही बहिनी, करना पड़ही। तो शादी नहीं करस? हाँ भैया। गंगा, हाँ। ते शादी नहीं करों करके बोलथस। अगर ते शादी नहीं करबे, ते गांव वाला मन, ते समाज वाला मन मोला का कही, हमला का कही बता? सुन तो भैया। हाँ। गांव समाज से मोला कोई डर नहीं भैया। मैं शादी नहीं करूँ, नहीं करूँ। ए भैया। हाँ, काजल। ये का कहत हस गा? हाँ काजल, तैं सही कहत हस। ते आज आते गुड़ी वाला ते गंगा दीदी हमन कले छुपा के रख रे भैया। अउ आज कहत हस कि गंगा तो शादी होगे कहत हस भैया। अरे, मैं करूँ तो करूँ का? ए भैया, हाँ। ये तो जानत हस गा कि बचपन ले हमर माँ बाप नहीं तेला। आज तो ते हमर माँ, ते तो हमर बाप हस भैया। हाँ भैया। आज ते हमन कले छुपा के रख रे भैया। ए भैया। हाँ, हाँ। ते अतका भी नहीं सोचे गा, गंगा अउ काजल ला ये बात ला बताहूँ तो कतना बुरा लागे, ते अतका भी नहीं सोचे भैया। हाँ, काजल। ए भैया, आज तो हमर माँ बाप के प्यार ला तो नहीं देखे का, ना माँ बाप ला देखे नहीं सके का। आज तो ते हमला माँ बाप के प्यार ला तो दे दे भैया। आज छोटे कुन बात ला ते आज हमन कले छुपा के रख रे भैया। हाँ गंगा, हाँ काजल, हाँ मोर बहिनी, मैं तोला बताहूँ कहत रहेंव। अरे, महूँ कुछ विवश में रहेंव। अगर मैं तोला शादी के बारे में बता देतेंव, तोर पढ़ाई में कमजोर रहितिस। नहीं भैया, ते का कहत हस गा? ते घर में सुंदर से भाभी ला बेटा, मैं शादी होके जाहूँ भैया। काय कहे? ते घर में सुंदर से भाभी ला बेटा, तो मैं शादी होके जाहूँ भैया। भाभी। का गा? मतलब तुम दोनों बहिनी ला मोर शादी के चिंता हे ना? हाँ भैया, तोर पहली शादी होही हे, बाद में उनकी शादी होही का? अरे तुमन का बोलत हव भाभी, भाभी, भाभी? हाँ भैया। सुनत हस गंगा? हाँ। सुनत हस काजल? हाँ का? तुमन भाभी, भाभी, भाभी बोलत हव। हाँ भैया, मोला भाभी चाहिए भैया, भाभी चाहिए। अरे, अरे, जेन भैया के दो दो झन जवान बहिनी मन रही, ओ भैया ला अपन शादी के चिंता रही कि अपन बहिनी मन के शादी के चिंता रही? भैया, हमन जाना मन ये घर के ख्याल कोन राखही गा? ये घर के देखभाल कोन करही भैया? खाना कोन बनाही भैया? काजल। काय गा? एक भाई तब खुशी होथे, जब अपन के बहिनी ला डोली सजा के विदा करथे ना, एकर ले मोर बर अउ का खुशी होही, काजल, का खुशी होही बता ना। काजल। काय भैया? ते एक बार, एक बार गंगा ला अउ मना ना काजल। हाँ भैया। गंगा दीदी, का होगे काजल? भैया कहत हे तो भैया के बात ला एक बार हाँ कर दे दीदी। कइसे बात करत हस मोर छोटी बहिनी? मैं शादी नहीं करूँ या नहीं करूँ। ते का कहत हस गंगा दीदी? हाँ, ये बात ला भैया छुपा के रखिस। अउ अचानक आज बोलथे शादी होथे। मैं शादी नहीं मानूँ, मैं नहीं मानूँ। ये तो जानत हस गंगा दीदी, आज तो भैया आज हमला छोटे ले बड़े करिस ना दीदी। आज तो हमर माँ बाप नहीं तो भैया हमर के देखभाल करिस ना दीदी। हाँ बहिनी। आज एकर बात नहीं मानबो तो काकर बात मानबो गंगा दीदी? अरे बात नहीं मानो का तो गंगा दीदी। सुन ना काजल। हाँ दीदी। बचपन से माँ बाप की जगह बन गई। हाँ। भैया बोलो माँ और बाप। मैं शादी करे बर तैयार हूँ बहिनी। काय कहे दीदी? हाँ, मैं शादी करे बर तैयार हूँ। शादी करे बर मान गे दीदी? हाँ बहिनी। भैया। गंगा, ए गंगा। का होगे भैया? का बोले अभी, एक बार बोल तो। हाँ, मैं शादी करूँ भैया। शादी सच में? हाँ भैया। गंगा, ए गंगा। आंसू खुशी के आंखी मा, देखे मया कर गंगा। आंसू खुशी के आंखी मा, देखे मया कर गंगा। मया कर जैसे डोरी अउ पतंगा। मोर मया गंगा, मया गंगा, मया गंगा। मोर मया गंगा। ए गंगा। अरे, का होगे भैया? अरे। हाँ। ये तो खुशी के बात हे, तो रोत काबर हस बहिनी? सुन ना भैया। हाँ, हाँ। ये तो खुशी के आंसू भैया, नहीं रों भैया। खुशी के आंसू हे ना? हाँ। नहीं रोस? हाँ, मैं नहीं रों भैया। काजल। काय गा? मैं तो एक बात बताए बर भुला जात हूँ। अउ का बात हे भैया? बताऊँ? बता ना गा। हमर गंगा बहिनी के शादी हो गे हे। हाँ। लेकिन हमर गंगा बहिनी ले बर आज गवन बरतिया मन, दुल्हा बाबू मन आज ही आथे काजल। का कहत भैया? हाँ। गंगा दीदी के बिदा आजेच करबो गा? आजेच कर देबो। सुनत हस? हाँ भैया। आज देख, कतना सुंदर दिन, रक्षाबंधन के त्योहार। सही कहत हस गा। आज के दिन मोर गंगा बहिनी के जिंदगी संवर जात हे। भैया। हाँ। अउ सगा मन हे गा? सगा मन मोला फोन लगा रहिसे। हाँ। वो मन आतेच हे। आतेच हे गा? अइसे करो। हाँ भैया। घर द्वार के अच्छा साफ सफाई रखना, ठीक हे? हाँ गा। सामान के जरूरत हे, मोला छुरा से सामान लेके आना चाहिए। हाँ गा। ठीक हे? हाँ भैया। मैं जल्दी आता हूँ, तुम अच्छा रहो। जल्दी आबे गा। जल्दी आता हूँ। हाँ भैया। तोला ठेंगा हे कहाथे। हाँ, ये तो ठेंगा। बांध के परे बर। तो मैं काय करत हों, ते मैं मारबे? ते का उधर बसी करत हों? वाह, वो समझी नहीं। कैसे क्या ओकर मुड़ी में? वाह, मैं काय करत हों जी? का मैं देखत जी सब बोला? तो कोन काय करही? वो लिट्टी वाला लेके आ। वाह, तो ते कब आए? मतलब मैं मार खाया हूँ। ये दे जी, अभी समझे नहीं। भैया, सुन, अरे यार, ते काबर बीच में टेंशन लेथे भैया, ते तो होबे जी का। अरे नहीं यार, तोला तो ससुरारी मिलही, सास ससुराल मिलही, तब साल भर नहीं होही, तीन चार साल लइका पाबे, तो कम से कम मोला नाव ला तो पूछन दे रे दादा। तो ते करत का रे बे? ओहो यार, पगला ते हमार कसम। देख चैन से, ससुराल बोले ना, इज्जत से रहे तो। हाँ जी। नाव ला बस पूछ के। ओकर बाद कुछ नहीं। हाँ, नाव बस। सोच ले। दे दूँ अभी। हाँ। मोला गाड़ी में जोड़ देबे, वो रपट देता। ये सगा। काय सगा? उद्दे खुश हो जाता ते, हाँ। का होगे? ये कनगोठिया लेते तो का होगे? का? सुन ना। काय? पढ़त हस का? मैं? हाँ। पढ़त रहे, छोड़ देंव। कति करा छोड़ दे? पढ़ाई ला छोड़ देंव। अच्छा, पढ़ई ला छोड़ दे। अउ ते ह सगा? मैं तो पढ़तेच हूँ। पढ़तेच हस? हाँ। कना पढ़त हस सगा? पहली एमए करत रहे हूँ। हाँ। अब ओमे करहूँ। आगे के ला जाहूँ कथस सगा? हाँ। सुन ना। काय? अब्बड़ खूबसूरत हस, तोर नाव का नाव हे? मोर नाव? हाँ। ए सगा। काय? तोर नाव बता ना सगा। हाँ, तोला पहली बताबे। तोर नाव बता ना सगा। अपन दारी उसनेच करथे। मोर नाव सोनू कथस सगा। हाँ। मोर नाव तो काजल हे। काय? काजल। काजल, तू सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती। अगर तेरे चौखट पे और किसी दूसरे का बारात आया तो लाशें बिछा दूंगा, लाशें। और सबसे पहले अर्थी उनके उठेगी जिनके सर पर सेहरा होगा। इन हाथों ने हथियार छोड़े हैं, चलाना नहीं भूले। ए सगा, सगा। हाय रे साले, अपन आप ला सन्नी देओल समझ गे रहेंव भाई। कइसे कथस सगा? जोश में होश खो गे रहेंव। हाय, सुन ना। काय? भारी सुंदर नाम हे। अउ तोर नाव सगा? तोर नाव काजल हे? हाँ। अउ मोर नाव काय के सगा? अरे यार, लफड़ा हो जाही यार। एकर नाव कतका प्यारा काजल। अउ मोर नाम चैनू। साले कचरा नहीं हो जाही? मोर नाम ला बता। सुन ना। काई? मोर नाम बताओ। बता ना। I love you. काय के? I love you. Police में ना आ रही सगा? हाँ, इंटेलिजेंट रहो ना, मैं ननपन ले ओकर सेती। ओ, देख लगा तो वो सगा। वाह। तो कोई उसने ना आ रही सगा। तोर गुड़ाखू डब्बा कसम। मैं नहीं पतिया सगा। बरस करके थूके रथा तेकर कसम। नहीं ठगा तो बस सगा। बहिर जाए बर पानी धर के जाथा तेकर कसम। ठगा तो नहीं हस ना? नहीं, उसने चना है मोर ना। सही में तो? हाँ। I love you. Same to you. ए काजल। काई? ये मोरे संतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। ये मोरे धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। ये मोरे धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। ए, अगर 10। व्यायाम। अभी व्यायाम करे बर हे? हाँ, ठंडा में बने ला। कहूँ करना पाऊ। मोला कुछ नहीं देखिस हे कहा था। हाँ। ए, कैसे? बरातिया हंसा तो यार। राम नाम सत्य है। साले भरमाहा होही। एला मैं कोन कहा? अब कैसे करत हस? डरात हे। कोन डरात हे? आत्मा। चुपचाप रह रहा। तुमने काय करे होगा? तोला तोर बाबूजी ह इसने समझा भेजा हे। हाँ हो। हाँ हो कथे हो? हाँ, हाँ, हाँ। तोला पूछत हों रे। तुम्हर घर में माँ बहिनी हवे कि नहीं हे? हाँ हो। तुम्हर तरफ बराती बिजनेस चलथे? हाँ, हाँ, हाँ। हाँ हो। बराती के ना तोरे। हाँ, हाँ। चुप! कहीं कबे छावो छावो करत। समझे रे कि कैसे मजाक कर रहे हो भैया, कहीं नहीं करे हम। बराती के ना तोर इज्जत कर दे, समझे? अंदर का करते? नहीं तो हमर गांव के लड़का मन ना, हाँ। तोला इतना पिटतीन अभी का बताऊं मैं, हाँ। अच्छा, का वो तोर बहिनी सन में ओकर मन के सेटिंग होई? लड़का मन का वो पिटी। ये रे कान धर रहा है, अब भीतर रहा नहीं जान। ऐसे गलती मत करबे, ठीक है? हाँ, ये दे, हो गए। हाँ, हाँ, ठप ठप कर। तीन बार करे हूँ। तीन बार कर। या, मोर मोबाइल ला देबो। मैं कहाँ धरा तो मोबाइल? तो मोर मोबाइल कहाँ चलिस? देख कहाँ तो? कहाँ ये वो? अब गिरे दे। जियो, दिला में खुसरे रहे तले टर, टर। हेलो। हेलो। कौन? ये कौन बोलत हा? मैं मुख्यमंत्री बोल रहा हूँ। या। भूपेश बघेल नया नया बना हूँ, क्यों? अरे। हाँ, तुम्हारा क्यों समर्थन पत्र नहीं मिला रे मुझे? क्या अपने आप को क्या समझते हो? तू प्रधानमंत्री है? राशन कार्ड से नाम काट दूंगा, आधार कार्ड काटूंगा, विधवा कर दूंगा। ओए, नंबर देख के बात कर। कौन है? यो, ये तो, ये पाँव परत हों दादा। या, कैसे मुख्यमंत्री बन गए रहे जी? वो कंपनी वाला की के चमकात रही है। अच्छा, पहुंच गए हो का? हाँ, पहुंच गए। बढ़िया, बढ़िया व्यवस्था पानी। हाँ, बेचारा गरीब गुंडा है, फिर बढ़िया व्यवस्था करी। झगड़ा लड़ाई थोड़े करत हो? ना, यही शुरू करबो। या। मैं नहीं कहत हों गा। बहुत छोकरी कैसे है? ये बब्बा, ओकर तारीफ का करूं दादा? कैसे? ये का कुंदरवा कूदे तोला संचा में डारे सोनार। नारद मुनि आ गाड़ी आवी पंजाबी दीपकी। विदा करो वो। ये तो सुअर रहता था। नहीं गा, भारी सुंदर हे। अच्छा, बने हे जी, बहुत छोकरी हे। हाँ, तोर बोहल ये एक नंबर हे। का रे? ये घर हा। या। हाँ, घर ला मस्त बनाए हे। अच्छा, बढ़िया बनाए हे जी, गरीब आदमी। सुन ना दादा। कैसे? मैं हा 8 दिन रीति आहूँ कहा था। वाह। अरे तो हाँ, गरवा मन ला कोन चराही? तें नी चराबे। अरे तो पंचायत के बुता ल कोन करही? दइया करही। वाह। नी बने भाई, जल्दी आओ। ता तुमन तो बने हो। हाँ। अउ काय करत हे अभी दई? ओ, गोबर बीने। तोला काबर ढील देगा? या। ये गाय गरवा ल ढील के गोबर बीने गिसे। अरे, चल ठीक हे, हमन आत हन। हाँ। हाँ। या, सगा। हाँ जी। अरे भाई, फोन आ रहिसे दादा के। कैसे कहा रहिसे? वो जल्दी विदा कराओ, विदा कराए के समय हो गए हे। ये रहा काम घलो बहुत हे, कथा भी करवाना हे, ऐसे भी कहा रहिसे। सुनो तो सगा। हाँ। बेटी विदाई करना, बहिनी विदाई करना कतना बड़ दुख के बात हे। हाँ, सही बात हे। समझ सकत हस। हाँ। ले का होइस, जल्दी विदा करे कहा थे ना? हाँ। ठीक हे, जल्दी विदा कर देबो, तहूँ दूल्हा बाबू तैयार कर दे। हाँ।